राम। राम। सभी भाई बहन गुरु वंदना, ब्रह्म स्तुति, मंगलाचरण उच्चारण करोला और श्रवण करोला। राम, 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 राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्पदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा। नमो राम परब्रह्म जी। सद्गुरु संत आधार। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, ज्यां दिन जन्म सनान। सरवण शब्द सुनाय के, मस्तक दीना हाथ। सरवण शब्द सुनाय के, मस्तक दीना हाथ। सतगुरु ज्ञान विचार के, तजिए आल जंजाल। दरिया विलम न कीजिए, बेगा राम संभाल। दरिया विलम न कीजिए, बेगा राम संभाल। शरणो सतगुरु दयाल रो, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति संगत साधु की, जीवत मुगत सुख राम। नित प्रति संगत साधु की, जीवत मोक्ष सुख राम। नमो नमो गुरुदेव। परम निज भेव बताया, निर्गुण ज्ञान विचार कर। हंस परमहंस कहाया। नमो नमो गुरुदेव। ज्ञान मोहे निर्भय दिया, नमो नमो गुरुदेव। तिमिर मन का हर लिया। नमो नमो गुरुदेव। समंद से डूबत तारिया। नमो नमो गुरुदेव, बाय के पार उतारिया। जन सुखिया गुरुदेव जी, शिष्य को तारणहार। भवसागर से तारे जो, लीजो बाय पसार। भवसागर से तारजो, लीजो बाय पसार। भवसागर में तारजो, लीजो बाय पसार। भवसागर में डूबत देख के सतगुरु फेंकी डोर। जो शिष्य पकड़े नहीं तो सतगुरु का क्या जोर। जो शिष्य पकड़े नहीं सतगुरु का क्या जोर। ये दोई भवजल तारसी, एक सतगुरु एक जाज। गुण अवगुण देखे नहीं, बहे बिड़द री लाज। गुण अवगुण देखे नहीं, बहे बिड़द री लाज। ऐसा सतगुरु हमें मिला, भवसागर के बीच। केवट सबको खेवता, क्या उत्तम क्या नीच। केवट सबको खेवता। क्या उत्तम क्या नीच, भ्रांत पड़ी संसार में। सो नर नीच सदाई, राम भजे सो उत्तम है, बाकी मिदम बहाई। राम भजे सो उत्तम है, बाकी मिदम बहाई। राम सहित मिदम भला, गलत कोड होई अंग। ऊंचे कुल को त्याग के, रहिए उनके संग। ऊंचे कुल को त्याग के, रहिए उनके संग। तेरे द्वारे राम जी मिलो कबीरा मोय। तू तो मिल रया सब में, मैं न मिलूंगा तोय। तू तो मिल रया सब में, मैं न मिलूंगा तोय। जो तू चाहे मुझको छाड़ सकल की आस, मुझे जैसा होय रहो, सब सुख तुम्हारे पास। मुझे जैसा होय रहो, सब सुख तुम्हारे पास। हंसा सरवर मत तजजे, जे जल खारा होय। छिलर भटकता हंसा नी केवे कोय। छिलर छिलर भटकता हंसा नी केवे कोय। राम गुरुदेव जी महाराज, श्री दरियाव जी महाराज की, स्वामी दादू दयाल महाराज की, सदगुरु कबीर साहिब की, दाता श्री गुलाबदास जी महाराज की, श्री करमेती बाई जी महाराज की, श्री बाणी जी महाराज की। राम। संकोच नहीं करो, सभी प्रेम से बोलो राम। घट घटवासी श्री रमतीत राम जी महाराज के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए अनंत अनंत नाम लेवारी भूत भविष्य और वर्तमान सभी महात्माओं के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए परम आदरणीय परम वंदनीय विराजे हुए सभी संत वृंद, धर्म अनुरागी, संत स्नेही, प्रिय सत्संगी, गुरुमुखी, राम सनेही भाइयों, माता और बहनों, राम जी महाराज की असीम कृपा से, गुरुदेव की मेहर और दया से, आप हम सब भाई बहनों के पुण्य के प्रताप से सत्संग ज्ञान गंगा में गोता लगाने का सुंदर मौका मिला है। गुरुमुख बाणी श्रवण करने का बड़ा सुंदर अवसर मिला है। सुख सारण जी महाराज करमेती बाई जी की महिमा गाते हैं, उनका जीवन चरित्र गाते हैं। कहते हैं कि करमेती बाई जी महाराज वृंदावन में जमुना जी के घाट पर आसन लगाकर भजन में, साधना में बैठी है। कैसा मन में वैराग है, क्या उनके जीवन में विरह है, क्या प्रीति है परमात्मा के प्रति। हंस की उनकी गति है महाराज, हंस की गति कैसी है? सुख सारण जी महाराज कहते हैं, परमहंस की बिरती लीनी, परमहंस की बिरती लीनी, पांचों समेट एकठी कीनी, पांचों समेट एकठी कीनी। परमहंस की बिरती लीनी, परमहंस री बिरती लीनी, पांचों समेट एकठी कीनी, पांचों समेट एकठी कीनी। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल, गोविंद बोलो चाहे गोपाल बोलो, गोविंद बोलो चाहे गोपाल। सुख सारण जी महाराज बहुत सुंदर कहते हैं, करमेती की कैसी भाव भक्ति है, कैसी भजन में मस्ती है, परमहंस की गति है महाराज। जब भक्त अंतर्मुख हो जाता है, जब साधना में लीन होता है, परमात्मा से प्रेम होता है, प्रीति होती है, तो उनकी गति हंस की गति होती है महाराज। बड़ी समाधि में लीन है, ध्यान मगन में मस्त है, अपनी पांचों इंद्रियों को और पांचों कर्म इंद्रियों को, पांचों विषयों को उन्होंने अपना समेट लिया है और ध्यान में मगन मस्त है। पूजा पाठ तजिया सी नाना, पूजा पाठ तजिया सी नाना, धार लियो परमार्थ ज्ञाना, धार लियो परमार्थ ध्याना। पूजा पाठ तजिया सी नाना, पूजा पाठ तजिया सी नाना, धार लियो परमार्थ ध्याना, धार लियो परमार्थ ध्याना, धार लियो परमार्थ ध्याना। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय। गोविंद। गोविंद बोलो चाहे गोपाल बोलो, गोविंद बोलो चाहे गोपाल, गोविंद बोलो चाहे गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल। करमती बाई जी ने पूजा पाठ का भी त्याग कर दिया और कितने कर्मकांड की साधना है। वाणी शास्त्रों में अनंत कर्मकांड की साधना बताई है। जप है, तप है, तीर्थ है, व्रत है, पाठ है, पूजा है, तीर्थ स्नान है, मकर स्नान है। लेकिन करमती बाई ने इन सब का त्याग कर दिया। कैसा नेम है, कैसा वैराग है, केवल परमात्मा का ध्यान में वो मगन है, मस्त है। ए साजन तजिया दे का सारा, साजन तजिया दे का सारा, और धर्म नाना परकारा, और धर्म नाना परकारा। साजन तजिया दे का सारा, साजन तजिया दे का सारा, और धर्म नाना परकारा, और धर्म नाना पर। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय राम। सब शरीर का जितना भी साधन है वो सब छोड़ दिया करमती बाई ने। केवल अंतर्मुख होकर केवल भाव में वो लीन है, प्रेम में लीन है, समाधि में लीन है महाराज। बाकी देह का जितना भी जो साधन है उनका त्याग कर दिया है। भाई बहनों, जब मन में वैराग हो, मन में भक्ति हो, प्रेम हो, तो और साधना अपने आप छूट जाती है। ये जितनी भी साधना है बाहर की कर्मकांड की, ये जब तक करना होता है, जब तक परमात्मा से ऐसा प्रेम नहीं हो जावे, जब तक जगत से वैराग नहीं हो जावे, तब तक ये साधन करना पड़ता है। जब असली वैराग आ जाता है, परमात्मा से एकाग्र वृत्ति हो जाती है, तो ये अपने आप छूट जाता है। ए आभूषण सिंगार उतार दीनो, आभूषण सिंगार भगती नो, आभूषण भगतन को दीनो, आभूषण भगतन। ब्रह्म कुंड पर आसन कीनो, ब्रह्म कुंड पर आसन कीनो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महात्मा। करमती बाई जी ने देह का जितना भी श्रृंगार है, जितना भी साधन है, उन सब का त्याग कर दिया और करमती बाई जी ब्रह्म ध्यान में, परमात्मा के ध्यान में मस्त है। ये ऐसी भक्ति, ऐसा वैराग तो महाराज पूर्व जन्म के पुण्य होते हैं। जब राम जी की कृपा होती है, जब जागने का समय आता है, तभी ऐसी घटना घटती है महाराज। क्या करमती बाई का जीवन है महाराज। भाई बहनों, अपन लोगों को करमेती बाई से सीखना है। एक बाई का शरीर होते हुए भी उनको कोई भी किसी जगत का भय नहीं है, मन में कोई संकोच नहीं है, कोई डर नहीं है, केवल परमात्मा का विश्वास है मन में। आज हम थोड़ा सा कोई सत्संग में जाते हैं, भजन में जाते हैं, तो हम बहुत लोगों का संग साथ चाहते हैं कि अमुक हमारे साथ में चले। अकेले जाने में संकोच होता है। लेकिन आज से कितने साल पहले जब ऐसा साधन नहीं था, ऐसा वातावरण था, कोई इतना साधन नहीं था, गाड़ी घोड़ा नहीं थी, कोई सुविधा नहीं थी, उस समय करमेती बाई जी अकेले निकल गई बस वृंदावन में। जो आज का वृंदावन है, वो पहले ऐसा वृंदावन नहीं था महाराज। आज का जो वृंदावन में बहुत साधन हो गया, बड़ी बड़ी होटलें बन गई है, बड़े बड़े आश्रम बन गए हैं, बड़े बड़े भवन बन गए हैं। अब तो 50-100 साल में बहुत ज्यादा वृंदावन का प्रोग्रेस हुआ है, बहुत विकास हुआ है महाराज। कई साधन हो गए, कई होटलें बन गई, कई दुकानें हो गई, कई मकान हो गए। पहले इतना साधन नहीं था महाराज, छोटा सा था वृंदावन और जंगल था महाराज, वन था। जमुना जी में पूरा जंगल था महाराज। उस समय करमेती बाई जी ध्यान में जमुना जी के किनारे बैठी है और जितने गोकुल में और वृंदावन में, मथुरा में लोग, आसपास गांवों में लोग रहते, वो अपनी गऊ चराते, गायें चराते, जंगल में खेतीबाड़ी का कोई काम करते, कोई मेहनत मजदूरी पे जाते। उन लोगों ने देखा कि कोई बाई बैठी है जमुना जी के घाट पर, तो उन लोगों के मन में भाव आया, दर्शन करें हम जावें। तो सब लोग दर्शन करने के लिए गए करमेती बाई जी का। करमेती बाई जी भगवान के श्याम सुंदर के ध्यान में मगन है। कैसा प्रेम है परमात्मा के प्रति महाराज। ये हंसों की गत है महाराज। हंस की गति न्यारी है। तन राता मन जात है, मन जाता तन आए। तन राता मन जात है, मन राता तन जाए। तन मन एके होवे अंतर, तो हंस कबीर बन जाए। तन मन एके होए कबीर, तो हंस एक बन जाए। बोलो राम जी महाराज की। भाई बहनों, तन मन की सुधि नहीं रहती। तन जाता मन जात है, मन जाता तन आहे। तन मन एके होय तो हंस कबीर कहलाए। तन मन एक हो जाता महाराज। ये भजन में, साधना में, सत्संग करते करते ये शरीर भी ऐसा ढल जाता है महाराज। बोलो राम। संसारी लोग कामकाज में, खाना पीना में, नशा पता में, अलग मन के व्यसन में शरीर को बिगाड़ देते हैं। अरे आप थोड़ा नशा पता का त्याग करके अच्छा खान पान करो, सात्विक भोजन करो, तमोगुण भोजन, रजोगुण भोजन का त्याग करके आप थोड़ा सा भजन करो, थोड़ा माला फेरो, थोड़ा सत्संग करो, आश्रम में रहो, तो आपके शरीर में तेज आ जाता है महाराज। बोलो राम। आपका शरीर शुद्ध होता, पवित्र होता महाराज। नहीं तो कई लोगों ने देखा शरीर में है, कई लोग गुटखा खावे, मुंडा बासे, कई हिनान नी करे, कई कपड़ा नी धोवे, आवे जठे ही थूक दे, आवे जठे ही गंदगी करे, भोजन करे, कोई प्रसाद खावे तो पाछो कुल्लो नी करे, हाथ आवे जठे ही साफ कर दे कपड़ा रे। अरे आ थोड़ी संतां हूँ सीखो, भक्तां हूँ सीखो, कोई अच्छा विवेकी सज्जनां हूँ सीखो। कोई भी गंदगी हो, कोई हाथ में प्रसाद लो, फट हाथ धो, बाथरूम में जाओ, हाथ धो। कोई भी आप गंदी चीज हाथ में उठाओ, फट हाथ धो। शुद्धता रखो, पवित्रता रखो शरीर में, तभी आपको मन पवित्र होगी, बुद्धि पवित्र होगी, तभी आपको शरीर शुद्ध होगी। देखां कई लोगों रे घर में कठी कांई बिखरियोड़ो पड़ियो, कठी कांई सामान पड़ियो। घर को वातावरण देखना सूं, गांव को वातावरण देखना सूं पतो चल जावे कि अठा रा लोग केड़ा है महाराज। बोलो राम। ज्यादा कीं केवूं नी, देखनी जरूरत नहीं, केवल घर को और वातावरण देखना सूं पतो चल जावे कि ए लोग किन हिसाब रा, किन ढंग रा है महाराज। जिन घर में पवित्रता है, साफ सफाई है, सामान बढ़िया व्यवस्थित जमाएड़ो है और शुद्धि है, तो समझ लो एक लोग बहुत समझदार है, विवेकी है, गुरुमुखी कोई सत्संगी है ये लोग, हैं? ये लोगों रा आचरण, रहन सहन बहुत पवित्र है, खान पान शुद्ध है। नहीं तो कई देखां मकान तो 50-50 लाख रा बणायोड़ा, मोटी मोटी जोधपुरी लीरियां बिछायोड़ी मकान माथे, बोलो राम। हैं, घणा ही बणावे भाई, आजकल खेतीबाड़ी ट्यूबवेलां है, लोगां कने पइयो घणो ही है, मकान घणा ही बणावे, लेकिन घर में देखां जणे कठी कपड़ा बिखरियोड़ा पड़िया, कठी दही बिखरियोड़ो पड़ियो, ने कठी छाछ ने माखियां बैठ री, कुत्ता बैठिया है, बर्तन चाट रिया है, तो उण सूं पतो चल जावे कि लोगां रो रहन सहन शुद्ध नहीं है। मकान भली 50 लाख रो बणाई दियो, भली करोड़ रो मकान बणाई दियो, लेकिन हाल रेवणो नहीं आयो। और जको समझदार विवेकी रेवे, भली कच्ची झोंपड़ी रेवे, केलूड़ा रा मकान रेवे, भली गारो आंगणा रो नीपियोड़ो रेवे, हैं, गोबर रो नीपियोड़ो क्यों नहीं रेवे, और जिणरो आचरण शुद्ध है, भजन भाव है, ज्ञान है, उणने भी वे साफ रखे महाराज। बोलो राम। ऐसो महाराज संतां रो संग करणा सूं, भजन करणा सूं मन पवित्र होवे, बुद्धि की शुद्धि होवे और खान पान शुद्ध होवे महाराज। है अच्छो खान पान खाओ, रजोगुणी तमोगुणी भोजन मत करो, सात्विक भोजन करो, ताकि आपकी बुद्धि सात्विक रहेगी, आपको मन सात्विक बणी महाराज। भजन करणा सूं, माळा फेरणा सूं जीवन में विवेक जागे, ज्ञान की जागृति होवे और जीवन में रहणो कीकर, बैठणो कीकर, उणरो विवेक होवे महाराज। इसलिए करमेती बाई जी री आज गति हंस की गति है महाराज। कैसो जीवन पवित्र है। संतां री काया कंचन जैसी हो जावे, चंदन जैसी काया हो जावे। अरे संत महात्मा बिराजे, वे भली स्नान नी करे तो भी संत भली जटा बिखरियोड़ी है और संत महात्मा माळा में बैठा है, भजन में बैठा है, तो वांने शरीर में भी सुगंध आवे महाराज। बोलो राम। ऋषभ देव जी महाराज रिया, 24 अवतार रिया अपणा भारतीय हिंदू धर्म में 24 अवतार रिया और जैन धर्म में 24 तीर्थंकर रिया, जिणमें वे पहला अवतार हा ऋषभ देव जी महाराज। ऐसो प्रसंग है भागवत पुराण को कि ऋषभ देव जी महाराज जठे बिराजता, भजन करता, जंगल में तपस्या करता, आड़े पाड़े वांणो मल मूत्र बिखरियोड़ो पड़ियो तो मल मूत्र में भी महाराज सुगंध आवती महाराज। बोलो राम। इतनी महाराज सुगंध आवती। संतां रे मुख सूं सुणियो कि वांणो मल मूत्र पड़ियो रेतो, उण मल मूत्र में सुगंध आवती महाराज। क्यों? वो समाधि रो भजन को प्रताप महाराज। बोलो राम। हैं? म्हाणे बाबजी देखो, अठीने बिराजिया है, हैं? फक्कड़ महात्मा, बोलो राम। कैसी मस्ती है, कैसी मौज है। कई बार बाबजी नीमड़ा रे नीचे हुता रेवे, मकोड़ा फिरे, कई बार कई है धूड़ो उड़ो, भली कचरो उड़ो, बाबजी फकड़ता हूँ बैठा, पास में बैठणा सूं पुण्य मिले, शांति मिले और पास में बैठणा सूं सुगंध आवे महाराज। बोलो राम। हैं? संत भली स्नान नी करे, भली बैठा रहे माळा रे में, तो भी वांणी महाराज सुगंध आवे। बोलो राम। वो भजन को प्रताप है महाराज। इसलिए तो हंसा की गत न्यारी है, गाया है महापुरुषों ने। ए हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे, हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे, ए हंसा री गत न्यारी वे, ए हंसा री गत न्यारी वे। ए सरवर पाळे बराबर दीखे, सरवर पाळे बराबर, सेजां बातां न्यारी वे, ए सेजां में बातां न्यारी वे। हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे, हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे। ए हंसा मोती बिना चुगो नी चुगे, भूख मरो दिन चारी वे। मोती बिना चुगो नी चुगे, भूख मरो दिन चारी वे, ए भूख मरो दिन चारी वे। बोलो भूख मरो। ए बुगला मार मछली ने खावे, बुगला मार मछली, नरगां रा अधिकारी वे, ए नरगां रा अधिकारी वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे, ए हंसां री गत न्यारी वे, ए हंसां री। ए सरवर पाजे बराबर दीखे, सरवर पाले बराबर, सेजां में बातां न्यारी वे, ए सेजां में बातां न्यारी वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे। ए हंसा जावे देश देशांतर, मोती बिना नहीं खासी वे। हंसा जावे देश देशांतर, मोती बिना नहीं खासी वे। ए मोती बिना नहीं खासी वे, ए मोती बिना नहीं खासी वे। ए हरिजन होए जगत में जांचे, हरिजन होए जगत को जांचे, निस दिन रहत उदासी वे, ए निस दिन रहत उदासी वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे। बोलो हंसां री गत न्यारी वे। ए सरवर पाल बराबर दीखे, सरवर पाल बराबर, सेजां में बातां न्यारी वे, ए सेजां में बातां न्यारी वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे। हंसां री गत न्यारी संत, हंसां री गत न्यारी वे। ए साध हंसा के इतो आंतरो, एक हंसो एक कागो वे। साध हंसा के इतो आंतरो, एक हंसो एक कागो वे। एक हंसो एक कागो वे, एक हंसो एक कागो वे। ए हंसा तो निज मोती चुगे, हंसा तो निज मोती, कागो करक से लागो वे, ए कागो करक से लागो वे। हंसां री गत न्यारी संतो, हंसां री गत न्यारी वे। हंसां री गत न्यारी साधु भाई, हंसां री गत न्यारी, ए हंसां री गत न्यारी वे। ए सरवर पाज बराबर दीसे, सरवर पाल बराबर दीखे, सेजां में बातां न्यारी वे, ए सेजां में बातां गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी रे। हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी रे। ए दिन सेवारा में संत शिरोमणि इण पद रा अधिकारी रे। दिन सेवारा में संत शिरोमणि इण पद रा अधिकारी वे। ए इण पद रा अधिकारी वे। ए इण पद रा। ए खीर नीर न्यारा कर लीना, खीर नीर न्यारा कर लीना, वां संतां ने बलिहारी रे, ए वां संतां ने बलिहारी। हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे। हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे। ए हंसा री, बोलो। ए सरवर पाल बराबर दीखे, सरवर पाल बराबर, सेजा में बातां न्यारी वे, ए सेजा में बातां न्यारी वे। हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे। हंसा री गत न्यारी संतो, हंसा री गत न्यारी वे। राम गुरुदेव जी महाराज। बहुत सुंदर प्रसंग है। संतो हंसा री गत न्यारी। हंस की कैसी चाल है, कैसी हंस की दशा होती है। हंसा कठे रेवे? मानसरोवर में रेवे। और मोती मानसरोवर में ही मिले, बाकी और जगह मोती नहीं है भाई बहन। मानसरोवर, मानसरोवर कठे है? कैलाश मानसरोवर चीन में है महाराज, बोलो राम। पहले वो भारत में हो, अब चीन में है महाराज। और उठा रो वातावरण बहुत ठंडो है, बड़ो शुद्ध पवित्र वातावरण है। आप थोड़ा हरिद्वार हूँ आगे जाओ तो आपने ऑटोमेटिक आपरो भाव बदल जाई, आपरो बुद्धि बदल जाई, आपरो मन बदल जाई महाराज। भाई बहनों, क्षेत्र को भी बहुत असर पड़िया करे, वातावरण को भी बहुत अपने ऊपर प्रभाव पड़िया करे। एक आपां घर में रेवां और एक आपां संतां रे रामद्वारा में आवां, सत्संग में आवां, तो कितो वातावरण पवित्र है। एक घर में रेवां तो घर को वातावरण अलग है। माता पिता, बेटा बेटी, पति पत्नी है, खेती बाड़ी, घर रो धंधो, घर री बातां, घर रो विचार, घर रो खावणो पीवणो, उठणो बैठणो, रहन सहन अलग है। तो घर को वातावरण एक अलग है, और घर का वातावरण में एक बुद्धि अलग ही होवे। और आपां गुरुमुखी सत्संगी चाहो तो आपां घर ने भी बैकुंठ बणाई सकां, घर ने भी तीर्थ बणाई सकां, घर ने भी आपां सत्संग जेड़ो बणाई सकां। लेकिन वो अपने भाव माथे है, अपनी सोच माथे है, अपना रेवणा रा तरीका माथे है। बोलो राम। संत महात्मा आश्रम में बिराजे, रामद्वारा में बिराजे, हैं, अपना सवेरे नेम सूं उठे, नेम सूं भजन करे, पाठ पूजा करे, हैं। देखो अठे आईने सवेरे सब पाठ पूजा में संत लागोड़ा रहे, सब माला फेरे, हैं, कोई अपनो शास्त्र पढ़े, कोई, हैं, राम राम करे, कोई अपनो चिंतन करे, एकांत में अपने मौन रेवे। अरे अकेला रेवे संत कमरा में तो भी मौन रेवे महाराज। अपनो परमात्मा रो चिंतन, सत्संग रो चिंतन, शास्त्रा रो चिंतन, बस एक पहाड़ अकेला रेवे, शांति है। कम से कम भीड़ा हूँ तो आगा, भीड़ा लोगों हूँ मिलनो जुलनो ज्यादा, भीड़ा हूँ तो दूर है। बोलो राम। नहीं तो कोई लोगां कने जाय ने बैठो कठी मिलो जुलो तो वातावरण को असर पड़िया करे महाराज, हैं? बोलो राम। इण वास्ते हरिद्वार ऊपर जाओ तो बहुत वातावरण शुद्ध है, बड़ो पवित्र है। इण वास्ते कई एड़ा सेठ साहूकार देखिया, बड़ा बड़ा लोग, धनवान लोग, बड़ा बड़ा धनाढ्य लोग, गाड़ी वाला, पैसा वाला, बड़ा बड़ा फैक्ट्रियां वाला, मिलां वाला, उद्योगपति भी बड़ा बड़ा चौमासा में और समय निकाल निकाल कोई नैमिषारण जावे हैं। अबार कई संतां री कथा चल रही है, नैमिषारण में चल रही है, कोई हरिद्वार में चल रही है, कोई तिरुपति बालाजी में चल रही, कोई रामेश्वर में, कोई द्वारका में, कोई काशी में, हैं। चौमासा में कठे कठे संत बिराजिया, कई जगह रामद्वारा में अपने चल रिया है, चौमासा चल रिया मारवाड़ में कई संतां रा। तो सब लोग अपना अपना क्षेत्र में संतां रा स्थान माथे जावे ने दिन, 2 दिन, 10 दिन, 20 दिन, महीनो, 2 महीना समय निकालन जावे और माला फेरे, संतां रो सत्संग सुणे, राम राम करे और घर परिवार हूँ छाती कूटां हूँ तो आगा है महाराज, बोलो राम। हैं? कई है महाराज, घर पंपाल में कई है महाराज। धन्य है, मैं वाने धन्य भागी समझूं, साधुवाद देऊं, बड़ भागी है, सूरवीर है, जो घरूं परिवार हूँ समय निकालने 2 महीना चौमासा में आवे महाराज, बोलो राम। सत्संग में वाने बहुत सूरवीर मानूं महाराज, नहीं तो घरो मोह छूटनो, परिवार रो मोह छूटनो बड़ो कठिन है महाराज। आप लोग कितना दूर दूर सूं आया, आज तो बाबजी रे ढाणियों पधारिया लोग। बोलो राम जी महाराज की। हैं? अमंडा ढाणियों पधारिया, आज कितना लोग आया महाराज, गाड़ियां भरीजन आई महाराज, कितना लोग आया दूर दूर, हैं? कितो भाव लेन आया, कितनी श्रद्धा, कितनी आस्था लेन आया। कोई कोई कस्बा ढाणियों आया माने, कई सीताराम जी ने, कई लोग आया दूर दूर सूं पधारिया। कितना बड़ भागी है, गुरुमुखी है महाराज। आणो कल्याण में कोई संदेह नहीं महाराज, आणो कल्याण पक्को है महाराज। बोलो राम। एक बार गुरु महाराज रो शरणो ले लियो, दाता रो शरणो ले लियो, अब महाराज कोई कसर नहीं है महाराज। बस पक्को विश्वास कर लीजो, निष्ठा कर लीजो, अब महाराज कल्याण में कोई देरी नहीं है महाराज। बोलो राम। धन्य भागी है, कोई कठूं खारिया हूँ, कोई आसोप हूँ, कोई है बारनी गाँव, कठूं कठूं दूर सूं पधारिया, सूरवीर है, ऐसा संत है महाराज। गृहस्थी वेशभूषा में भी रहने वे संत है महाराज। कई नोखा राम धाम हूँ, ढाणिया हूँ, दूर दूर हूँ लोग आवे महाराज। संतां ने है, कितनी प्रति श्रद्धा है, कितनी आस्था है। आप संत हो महाराज, गृहस्थ में रहते भी आप साधु हो महाराज। जे कोई गृहस्थ घर में माई राम भरपूर, के दरिया मैं उण दास रे चरणां री हूँ धूड़। बाहिर बाना बेग का माई राम रा राज, के दरिया वो संत साधवा है मेरे सिर रा ताज। चाहे गृहस्थ में भजन करे, चाहे साधु आश्रम में भजन करे, वो हमारा सिर ताज है महाराज। आप गुरुमुखियों का दर्शन करके, आप जैसे रामसनियों का दर्शन करके हम भी खुश हो रहे हैं, प्रसन्न हो रहे हैं, गदगद हो रहे हैं महाराज। बोलो राम। आप भी संत हो महाराज, भगत हो। कोई साधु भगत कोई वेशभूषा नहीं रिया करे महाराज, हैं? जटा बढ़ाया हरि ना मिले, हर कोई लेवे बढ़ाय। जटा बढ़ाया हरि ना मिले, हर कोई लेवे बढ़ाय। जटा बढ़ायो फिरे बन रो रीछड़ो, कद अमरापुर जाय। जटा बढ़ायो फिरे बन रो रीछड़ो, कद अमरापुर जाय। बोलो राम जी महाराज। भाई बहनों, सदगुरु कबीर साहब की बाणी को प्रमाण है, वो कोई मैं नहीं कह रही हूँ, सदगुरु कबीर साहब कह रिया। बे वक्ता है, आपां सब श्रोता हां महाराज। जटा बढ़ाया हरि ना मिले, हर कोई लेवे बढ़ाय। जटा बढ़ाया फिरे बन रो रीछड़ो, कद वो अमरापुर जाय। लटको छोड़ दे रे जोगिया, असल फकीरी धार। लटको छोड़ दे रे जोगिया, असल फकीरी धार। बोलो राम जी महाराज। सदगुरु कबीर साहब कहते, लटको छोड़ दे, कांई नाटक करे, कांई पाखंड करे, आडंबर करे। भगवान मिली तो भक्ति हूँ मिली, भाव हूँ मिली, ध्यान में साधना में मन जई जद मिली महाराज। हैं? ऐसो नी बुगला जेड़ो नी रेवणो, रेवणो तो हंसो बणनो महाराज। बोलो राम। या तो बणनो तो हंसो बणनो, बुगलो नी बणनो। बुगलो समुद्र किनारे बैठा रे, बुगला रो ही रंग धोळो रेवे, दीखणा में वो भी धोळो दीखे हंसा जेड़ो, लेकिन वो समुद्र किनारे, नदी किनारे, कोई तालाब रे किनारे बैठो रेवे, बड़ो आसन लगाए ने बड़ो मुद्रा हूँ बैठो रहे महाराज। बोलो राम। और आंख बंद करन बैठो रहे, एक आंख हूँ देखे महाराज कि मछली कणे आवे महाराज। बोलो राम। हैं? समुद्र किनारे, नदी किनारे बुगलो बैठे, जणे वो कितो एकाग्रता हूँ बैठे, जैसे कोई संत बैठो, कोई हंस बैठो है, कोई योगी बैठो तपस्या कर रियो है, कोई भजन में बैठो साधना में, लेकिन एक आंख है होळे करे देखे खोलने कि मछली कठनूं आवे है। बोलो राम। जैसे ही मछली कने आवे किनारे में, एकदम वो झपटो मारे महाराज। बोलो राम। हैं? एड़ो नी बणनो महाराज, हैं? दरियाव जी महाराज बाणी में प्रसंग दियो, किर काटियो किस काम को, रंग पलटे अनेक, किर काटिया किस काम का, रंग पलटे अनेक, दरिया हंसा भला, बाहिर भीतर एक, दरिया हंसा भला, बाहिर भीतर एक, बाहिर भीतर एक। बोलो राम जी महाराज की। किरकाटियो रेवे नी, किरकाटियो भी रंग पलटे महाराज, वो भी रंग बदले महाराज। किरकाटिया में 12 रंग है महाराज। बोलो राम। ऐसो सुणियो किसी कवि के द्वारा, कोई अच्छा संतां रे द्वारा सुणियो कि किरकाटिया रा 10-12 रंग रे महाराज, वो भी कई रंग पलटे महाराज। उणे खून में, उणे पाणी में, उणे शरीर में तरह तरह रा रंग रे महाराज। आपां ने दूर हूँ दिखे कोनी, बाकी कने लायन एकदम पास में अगर मशीन हूँ देखो जाए तो उनमें कई रंग है। परमात्मा री कैसी प्रकृति है, कैसी सृष्टि है, केड़ा केड़ा जीव बणाया, केड़ा केड़ा पशु बणाया, केड़ा केड़ा पक्षी बणाया, केड़ा केड़ा मनुष्य बणाया, केड़ा पेड़ पौधा, अनेक अनेक कई क्वालिटियां है, कई वेराइटियां है महाराज। परमात्मा क्वालिटी में है और संसार क्वांटिटी में है महाराज। बोलो राम। क्वांटिटी यानी अलग अलग इसका विस्तार है, अलग गिनती है महाराज, अलग अलग रंग बिरंगो संसार है। परमात्मा की एक क्वालिटी है महाराज, और संतां री भी अंत में एक क्वालिटी होय महाराज। ध्यान में जावे जो संत है, इने महाराज मारवाड़ी में केवे, ए मरियोड़ा साधु है। मरियोड़ा साधु रो अर्थ कांई? कई केवे नी, मरियोड़ा साधु है सा। मरियोड़ा साधु रो अर्थ कांई? भजन करता करता, साधना करता करता, भक्ति करता करता वे आप इतना गळ जावे, इतना मर जावे, बांणा काम, क्रोध, लोभ, मोह, राग, द्वेष, इच्छा, मत्सर, अहंकार सब मर जावे महाराज। बे साधु मरियोड़ा महाराज। बोलो राम। चाहे घर में रहो, चाहे साधु मार्ग में रहो, वे मरियोड़ा साधु। और मरियोड़ा साधु पर कांई है? मरियोड़ा साधु यानी वे भक्ति में, राम नाम में लीन रह जावे महाराज। वक्ता श्रोता बहु मिलिया, ज्ञान वेद प्रवीण, दरिया ऐसा कोई ना मिला, राम नाम लवलीन। हाँ? वक्ता श्रोता ज्ञानी बहु मिलिया, बोध ज्ञान वेद प्रवीण। शास्त्रां रा ज्ञाता भी घणा ही मिलिया, वक्ता भी घणा ही मिलिया, श्रोता भी घणा ही मिलिया सुणन आळा, लेकिन दरिया ऐसा ना मिलिया राम लीन। ऐसो कोई नहीं मिलियो जो भगत में, साधना में लवलीन है महाराज। जैसे लूण घिळ जावे पाणी रे मांयने, मिश्री घिळ जावे, एड़ो कोई मिलनो दुर्लभ है महाराज। कोई कोई है, बड़भागी है, आंगळियां माथे गिणियोड़ा है महाराज। बोलो राम। हैं? कई गृहस्थ में है, कई साधु मार्ग में है, हैं? बस परमात्मा रे ध्यान में लीन रहेगा महाराज। जो एड़ा रहेगा नी, बे मरियोड़ा है महाराज। बोलो राम। बे ही हंस है महाराज, बे ही हंस, बे रंग नी पलटे महाराज। जब तक हंडी खदबदे, तब तक सींझी नाई। अरे सींझी जब जाणिए कबीर, नाचे कूदे नाई। बोलो राम। जब तक चूल्हा माथे हांडी खदबदे, कोई खीचड़ो चढ़ावां, हैं, कोई आदण रखां दाल, जण खदबद खदबद वा उछळे नी, खिचड़े नी, जब तक वा काची है महाराज। बोलो राम। कांई है? वा खदबदे जब तक, जब समझ लो पकी नी, और पक जावे जण वा खदबणी बंद कर दे महाराज। बोलो राम। भजन करता करता, साधना करता करता वा हांडी है नी, हैं, आ हांडी शरीर रूपी हांडी, आ खदबदणी बंद रह जा महाराज। बोलो राम। फिर वा मतलब पक जावे महाराज। इसलिए फकीरी है महाराज, फकीरी गाया है महापुरुषों ने। ए फकीरी निर्भय पड़ा निरमोह, ए लोक लाज कुळ खोय फकीरी, लोक लाज कुळ, लोक लाज कुळ खोय फकीरी, लोक लाज कुळ फकीरी, ए निर्भय पड़ा निरमोह। ए अंबर ओढ़ रे भूमि पतणा, बीच मसाणा सोए। ए हरी फकीरी। ए अंबर ओढ़ रे भूमि पतणा, बीच मसाणा सोए। ए भूत पलीत रो संग कोनी माने, भूत पलीत, भूत पलीत रो संग कोनी माने, भूत पलीत। ओ नहीं हंसे नहीं रोए फकीरी, नहीं हंसे नहीं रोए फकीरी। ए चलणो, ए निरभै पड़ा निरमोह। ए दिसत है वो मुर्दा रे भाई, जाण सके नहीं कोय। ए हरी फकीरी, ए दिसत मुर्दा है वो जिंदा, जाण सके नहीं कोय। ए वांकी गत मत वो ही जाणे, वांकी गत, वांकी गति मति वो ही जाणे, वांकी गति मति। ए और न जाणे कोई फकीरी, और न जाणे कोई फकीरी। ए निरभै पड़ा निरमोह। ए लोक लाज कुण खोई फकीरी, लोक लाज कुण खोई, लोक लाज कुण खोई फकीरी, लोक लाज फकीरी। ए निरभै पड़ा निरमोह। ए अंजनेश्वर शरणे गोपेश्वर, सुरत सोवंग में पोए। ए हरी फकीरी, ए अंजनेश्वर शरणे गोपेश्वर बोले, सुरत सोवंग में पोए। ए पार ब्रह्म मेरा सतगुरु मिलिया, पार ब्रह्म, पार ब्रह्म मेरा सतगुरु मिलिया, पार ब्रह्म। ओ जन्म मरण नहीं होई फकीरी, जन्म मरण नहीं होई फकीरी। ए निरभै पड़ा निरमोह। ए लोक निर्भय पड़ा निर्भोई। बोलो राम जी महाराज की। फकीरी निर्भय पड़ा निर्मोही। फकड़ों की गत न्यारी है महाराज। फकड़ बणो महाराज, बोलो राम। फकड़पणो आवे, फिकर रो फांको कर जावे, वही तो फकीर है महाराज। अठे कांई फिकर है? देखो बाबूजी ने, बोलो राम। प्रत्यक्ष प्रमाण आंखों देखी देखो महाराज, कोई में फर्क नहीं पड़े। कोई लोग प्रणाम करे तो कोई बात नहीं, कोई लोग नहीं प्रणाम करे तो कोई बात नहीं, कोई भली वाह वाह करे न कोई भली निंदा करे, गालियां बोले तो कोई फर्क नहीं महाराज। बोलो राम। आपां ने लोगां ने थोड़ो सो कोई मान सम्मान दे दियो रे तो आपां ढोल रे ज्यूं फूल जावां महाराज। बोलो राम। हैं? कि वो म्हारी वाह वाह कर दी, आहा, आपां उन्हें शाबाशी देवां, वो आदमी बढ़िया है, उन्हें हरावां उन्हें। आदमी फूटरो, आपणी कोई वाह वाह कर दे, तारीफ कर दे थोड़ो सो, तो आपां लोग फूल जावां। और कोई आपां ने थोड़ो सो रेकारो दे दियो रे, कोई ओड़ो दे दियो रे, कोई कीं कह दियो रे, तो मुंडो हुजाय ने जावे जैसे कोई, हैं? बोलो राम। थोड़ो सो कोई भोजन प्रसाद नी करे, पगत में उठाई दियो रे, कीं कह दियो रे नी, एड़ो मुंडो हुजाय जावे जो घणा दिन मुंडो ही कोनी देखे, पाछो ही नी आवे नेड़ो। बोलो राम। हैं? कई एड़ा है, देखिया मैं, जकां ने थोड़ो सो रेकारो दे तो वो मुंडो ही दे, पाछो आवणो ही छोड़ दियो महाराज। बोलो राम। बे कीकर भाई जगत रे में है, मान कुण चावे, वो मन चावे, अपमान किनो है? अरे मान अपमान सब मन माथे असर करे, आप मन नी हो। मान अपमान ए तो शरीर रो है, आप शरीर नी हो, आप मनूं और शरीरूं जुदा आत्मा हो महाराज। और आत्मा में नी तो मान है, नी अपमान है महाराज। आत्मा वाला जो आत्मा ने जाण लियो, आत्म साक्षात्कार कर लियो, हैं, जो परमात्मा रे भजन में लागो, सुमरण में, सत्संग में लागो, जिने जीवन में थोड़ो सो भी ज्ञान आयो है, थोड़ो सो भी प्रेम रियो है संतां ऊं, भगवान ऊं, हैं, उन्हें कांई मान ने कांई अपमान, उन्हें कांई चाहे निंदा करो तो कोई फर्क नहीं पड़े, और चाहे वाह वाह करो तो उन्हें कोई फर्क नहीं पड़े। क्यों? भलो कियां राजी नहीं, बुरो कियां रीस, वो सतवादी संत है ज्ञानी विश्वा वीस। ज्ञानी विश्वा वीस घट घट में राम जाणियो, के राघो दास राम राम कर अंतर्मुख आत्म पिछाणियो। बोलो राम। राघवदास जी महाराज के भलो कियां राजी नहीं, बुरो कियां रीस। उन्हें कोई भलो कहे आदमी, वो भलो आदमी तो वो राजी नहीं रहे, और बुरो केवे तो राजी नहीं है, बुरो केवे तो भी नाराज नहीं रहे। वो सतवादी संत है ज्ञानी विश्वा वीस। वो विश्वा वीस है महाराज, वो फकीर है। उन्हें फूल फेंको माथे तो कांई फर्क पड़े, उन्हें धूल फेंको तो कांई फर्क पड़े। मान अपमान ऊं परे रहेगा महाराज। उनको तो चाहे कछु कहो, तजी जगत री लाज, सहज परायण हो गया, सफल भया सब काज। हैं? मुआ सो जीवता रे लागी शब्द री चोट, शब्दे मारे मर गया, शब्दे छोड़िया राज, जिन जिन शब्द पिछाणिया, जांरा सरिया काज। हैं? बोलो राम। ऐसी फकड़ां री गत है महाराज। एक महात्मा गया कोई घरे, हैं? फकड़ां री मस्ती बताऊं, बोलो राम। कोई भोजन रे वास्ते बुलायो घरे, कियो बाबजी आज भोजन प्रसाद म्हारे करो। घणा दिनों वो लारे पड़ियोड़ो, भोजन कराओ, भोजन कराओ। और भाई संतां री मौज रे, कई लोग संतां रे प्रणाम करे, संत के राम भाई, राम जी राम, तो इशारा में समझ जाणो सहीजे। और कई लोग माडाणी पग पकड़े, माडाणी लारे इतो नी करनो। संतां रे प्रणाम कर लिया, हैं, दर्शन कर लिया, ज्यादा छेड़ना नी संतां ने। फकड़ कांई ठा की मुद्रा में रेवे, कणी की मौज रे। राजा जल जोगी अग्नि आंरी उल्टी रीत, परसराम डरता रहियो थोड़ी पाळे प्रीत। बोलो राम। संत महात्मा कौन सी मुद्रा में बैठा है, राजा कांसा कौन सी मुद्रा में बैठो है? अग्नि है, अग्नि है, जल है, बांणी भी अलग गति है। ज्यादा अग्नि ने छेड़े तो अग्नि जलाए दे महाराज, हैं। ज्यादा जल बरस गो रे तो जल भी हेंगा ने बहाई ने ले जावे महाराज। जठे जल बरसियो उठे देखो हालत कांई कर दी, खाडा रा खाडा कर दिया, मकान रा मकान तोड़ दिया महाराज, पहाड़ रा पहाड़ बिखेर दिया महाराज। जल भी अपनो आप आक्रमण करे तो हैंग बिगाड़ दे महाराज। अति का भला न बोलना, अति की भली न चुप, अति का भला न बरसना, अति की भली न धूप। जगत में अच्छो ज्यादा बोलियोड़ो भी काम रो कोनी और ज्यादा चुप्पी भी काम री कोनी। बोलो राम। जठे बोलणी जगह बोलणो, बाकी मौन रेवणो, और जठे चुप रेवणी जगह उठे चुप रेवणो, ज्यादा गूंगो भी नी बणनो महाराज। बोलो राम। कठे बोलण रो टाइम आवे ने गूंगो बणन बैठ जाए तो वो गूंगोपणो ही कांई काम रो महाराज, हैं? मौन भी कांई काम रो। जठे मौन रेवणो उठे मौन रेवो, और जठे बोलणो है उठे बोलो, और जठे बोलणा रो नी है, दो आदमी बात करे तो बीच में नी बोलणो। बोलो राम। कोई बातचीत रहे तो उठे नी बोलणो, शांत रहणो। और कोई पूछे तो बोलणो। कोई पूछे एक बार, दो बार पूछे, दो बार केवे जण एक बार बतलावे, वो आदमी फूटरो रहे महाराज। बोलो राम। जे जण ज्यादा बोले नी, जण पछे केवे कि वो तो उणी ज्यादा वैल्यू नी रेवे, उणी इज्जत नी रेवे। बोलो राम। तो हबलियो है महाराज, वो तो माथो खाए हुए। बोलो राम। हैं? लोग उणने पछे टाळन आगा जावे महाराज। तो संत अपणी मौज में हा, तो भगत भोजन वास्ते बुलायो घरे, कियो बाबजी भोजन करो म्हारे। संतां को आशीर्वाद मांगियो, संतां ने मिर्चां ही मिर्चां खवाड़ी, लाल मिर्चां, चटणी बांट, लसण ने कने। बोलो राम। आज ये चरकोड़ी मिर्चां खवाड़ी, कोई लायो एमपी आळी छोटी छोटी मिर्चां, बे चरकी घणी रे एमपी आळी। बे है मारवाड़ री, अठा री मथाणिया री मिर्चां इतनी चरकी कोनी रे, निरोगी रे, थोड़ी मिर्चां चोखी रे। लेकिन अपणे मध्य प्रदेश री मिर्चां थोड़ी नैनी नैनी छोटी छोटी आवे, चरकी घणी रे। एड़ी लायो कोई, संतां ने खिलाई मिर्चां चटणी, बोलो राम। संतां रो काळजो बळियो भाई, हाचा दपड़का उठिया मांयने, हैं, बळण लागा आंतड़ा, हाची मिर्चां खवाड़ी। फिर कियो बाबजी आशीर्वाद दो, कियो राम जी भलो करी थारो। कियो बाबजी हवळ दो नी आशीर्वाद, यूं कांई दो आशीर्वाद? कियो भाई आशीर्वाद है म्हारो, भगवान थारी भली करी, तू भोजन जिमायो है, सेवा करी है, थारो बड़ो भाव है, बड़ी श्रद्धा है, भगवान राम जी भली करी। के बाबजी यूं कांई आशीर्वाद दो, ऊपरला मन ऊं, मेला मन ऊं दो। अरे भाई संतां कने भले मेलो मन बारलो मन कांई है। बोलो राम। कबीर मन तो एक है, भावे तांई लगाए, भावे हरि की भक्ति कर, भावे विषय कमाए। मन तो एक है, दो थोड़ी है। जको तू ऊपरला मन ऊं बारला मन ऊं केवे भाई, हैं? अरे भाई संत तो निज मन ऊं आशीर्वाद देवे। हैं? संसारी मन रो, संसारी लोगां रो मन केड़ो रेवे? मल रेवे, जिणमें मल विक्षेप आवरण रेवे। और संतां रो मन भजन करणा सूं, ध्यान करणा सूं, राम राम करणा सूं निज मन हो जावे। मल विक्षेप आवरण रो पर्दो मिट जावे, बाणो निज मन रह जावे महाराज। ध्यान में, साधना में, भजन में बाणो मन पवित्र हो जावे। इण वास्ते तो संतां रो हृदय बच्चा जेड़ो रहे, टाबरां जेड़ो। बोलो राम। हैं? चाहे बूढ़ा ने देखो, चाहे टाबर ने देखो, चाहे संत ने देखो, बराबर है महाराज। बोलो राम। संतां रो हृदय भी कोमल रहे महाराज, टाबरां जेड़ो। छोटा टाबर रो हृदय कितो फूटरो रहे, कोमल रहे, हैं? ए तो कई संसारी परपंच में लागोड़ा है नी, बाणो मन थोड़ो बहुत अबार संसारी माया में घुलियोड़ो जण बाणो मन थोड़ो विक्षेप आवरण में रेवे, मल भरियोड़ो रहे, हैं? इण वास्ते तो महापुरुष कियो मन साफ कर लो, पवित्र कर लो। गायो है, कांई गायो? ए सुण सुण ए म्हारी काया ए लाडली, सुण सुण ए काया ए लाडली, आत्मा रे दाग लगाईजे मती, आत्मा रे दाग लगाईजे मती, तू तो आत्मा रे दाग लगाईजे मती, आत्मा रे दाग लगाईजे मती। ए आत्मा है थारे असली सोनो, आत्मा है थारे, आत्मा है थारे असली सोनो, आत्मा है सोना में खोट मिलाईजे मती, आत्मा रे दाग लगाईजे मती। तू तो सोना में खोट मिलाईजे मती, आत्मा रे दाग लगाईजे मती। सुण सुण ए म्हारी काया ए लाडली, सुण सुण ए म्हारी काया ए लाडली, आत्मा रे दाग लगाईजे मती, आत्मा रे दाग लगाईजे मती। आत्मा है थारे, ए आत्मा है थारे ज्ञान रो पावड़ियो, आत्मा है थारे ज्ञान, आत्मा है थारे ज्ञान रो पावड़ियो। चढ़ मुगति ने पाछो आईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। चढ़ मुगति ने पाछो आईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। सुणे सुणे मारी काया ए नाड, सुणे सुणे मारी काया ए नाड, आत्मा रे दागे लगाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। ए आत्मा है थारे ज्ञान री गुदड़िया, आत्मा है थारे ज्ञान, आत्मा है थारे ज्ञान री गुदड़िया, आत्मा है। पाप री तू खोली चढ़ाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। पाप री तू खोली चढ़ाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। सुणे सुणे मारी काया ए नाड, सुणे सुणे मारी काया ए नाड, आत्मा रे दागे लगाईजे, आत्मा रे दागे लगाईजे मती। ए आत्मा है थारे असली सोनो, आत्मा है थारे, आत्मा है थारे असली सोनो। सोना में खोटे मिलाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। सोना में खोटे मिलाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। सुणे सुणे मारी काया ए नाड, सुणे सुणे मारी काया ए नाड, आत्मा रे दागे लगाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। ए आत्मा है थारे ज्ञान रो तीरथ, आत्मा है थारे ज्ञान, आत्मा है थारे ज्ञान रो तीरथ। बिरथा तो बटका मत खाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। बिरथा तो बटका तू खाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। सुणे सुणे मारी काया ए लाड, सुणे सुणे मारी काया ए लाड, आत्मा रे दागे लगाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। ए केवे कबीर सुणो भाई संता, केवे कबीर, केवे कबीर सुणो भाई संतो। बिरथा तो जन्म गमाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। बिरथा तो जन्म गमाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। सुणे सुणे मारी काया ए नाड, सुणे सुणे मारी काया ए नाड, आत्मा रे दागे लगाईजे मती, आत्मा रे दागे लगाईजे मती। सुण सुण हे मारी काया लाडली, तू तो आत्मा रे दाग लगाईजे मती। कबीर साहब बड़ो सुंदर गायो महाराज। इण काया ने लाडली कियो है, बोलो राम। भाई बहनों, हैं? इण काया ने समझायो है संत महात्मा, इण काया ने, हैं? भाई बहनों, संत महात्मा एकांत बैठने कोई जगत ने नी समझावे, ओ कोई मैं उपदेश नी दे रिया थाने, बोलो राम। ओ तो केवल अपणा मन ने प्रमोद करनो है। मैं लोग म्हाणा मन ने प्रमोद करां, थे लोग थाणा मन ने प्रमोद करो, उपदेश करो, बोलो राम। हर कोई अपणा मन ने उपदेश देवणो है, बोलो राम। सुण सुण हे मारी काया लाडली, थारे आत्मा रे दाग लगाईजे मती। आत्मा है थारे असली सोनो, सोना में खोट मिलाईजे मती। सोना रे में खोट मिलावे, गेणो गांठो बणे नी, इणमें तो खोट मिलावणी पड़े। बाकी प्योर सोना हूँ महाराज गेणो नी बणे महाराज, बोलो राम। खान मूं कठे खुदाई करने सोनो निकले, प्योर सोनो निकले, उण प्योर सोना हूँ संसार नी बणे। सोना रे में खोट मिलावे सोनार लोग, जण सोनो बणे, जण उणने मतलब आभूषण बणे, गेणो गांठो बणे। वो भगवान संसार बणायो है नी, तो माया रो खोट करियो, माया रो भेळभाळ करियो, जणो संसार बणियो महाराज। मकान बणावे जण खाली पत्थर खिड़कणा हूँ मकान नी बणे। हैं? चूनो गारो भी मिलावणो पड़े, सीमेंट मिलावणी पड़े, पाणी मिलावणो पड़े, जण मकान बणे महाराज। बोलो राम। हैं? ऐसो यो शरीर बणियो तो शरीर में भी किता हाडका, किता हाडका लगाया। 72,000 नाड़ी शरीर में घाली हाडका। किता? 72,000 करोड़ नाड़ी। संत केवे 72 करोड़ नाड़ी है। इतनी नाड़ियां लगाई और मांयने पाणी है, मल मूत्र है, कितो कितो साधन लागोड़ो जण वो शरीर चल रियो महाराज। खाली हाडका रे पाणी वो शरीर नी चले। माथे चमड़ो भी लगायो है, मांयने मांस भी भरियो है, खून भी भरियो है, इण मांयने कफ है, पित्त है, वात है, ये सब व्यवस्था करी है। जण वो शरीर चले, सर्दी में वो शरीर अपणे हिसाब रो काम करे, गर्मी में अपणे हिसाब रो काम करे, चौमासा में अपणे हिसाब रो काम करे। बोलो राम। ऐसे ही महाराज महापुरुष केवे, भगवान भी आ माया बणाई तो किता किता बणाया। इण माया रे मांयने मिल जावे जण परमात्मा बे दिखे नी, अनुभव नी रेवे। और धीरे धीरे भजन करे, सत्संग करे, साधना करे, मन शुद्ध होवे, मन पवित्र होवे, तो फिर वो आत्मा फिर सोना जैसो पवित्र शुद्ध हो जावे महाराज। बोलो राम। दरिया आत्म मल भरा कैसे निर्मल होय, साबुन लावे प्रेम का राम नाम जल धोय। उण राम नाम सूं जल धोय ने स्नान करावे, संत पवित्र करे महाराज। इण वास्ते महापुरुष के निज मन ऊं मैं भाई थने आशीर्वाद देऊं हूं के थारे पर राम जी भगवान भलो करी। के बाबजी यूं कांई आशीर्वाद दो, आशीर्वाद हौल दो नी। के भाई भगवान भलो करी। आखिर में नी मानियो, संतां रे बाबजी आशीर्वाद देवो तो हौल देवो, यूं नी जण जाऊं दूं कोनी थाने। संत कियो भाई तू मने मिर्चा खवाड़ी, मारो मुंडो बाळियो, काळजो बाळियो, पेट बाळियो। राम जी करे थारो ही काळजो बळतो ही रहीजो। बोलो राम। भाई मांग्योड़ो आशीर्वाद तो एड़ो ही मिले महाराज, है। फकड़ था, संत था, मुंडो कह दियो संत महाराज। हैं? संतां री गत न्यारी महाराज, फकड़ां री गत न्यारी। इण वास्ते फकड़ां हूँ एक बार आशीर्वाद ले लो। अठे फकड़ बिराजिया म्हाणे बाबजी राम प्रकाश जी महाराज है, ऐसा ऐसा अठे संत मांगीलाल जी है, महापुरुष बिराजिया है। संतां रे शरणे आओ, संतां रा दर्शन करो, राम राम करो भाई। संत तो आ ई चोखी शिक्षा दई, चोखो उपदेश करी भाई। बोलो राम। संत तो चोखो उपदेश करी। संत कोई अपणे शरीर में काढ़ थाणे शरीर में घाली थोड़ी। संत तो चोखो उपदेश दई, चोखी ज्ञान री बातां सुणाई कि भाई चोखो काम करजो, राम राम करजो, घरे पूजा पाठ करजो, नशो पतो मत करजो, हैं? घर में गलत संग में नी बैठणो। संत तो आ ई शिक्षा दई भाई, उपदेश आ ई। जको संतां री शिक्षा पालन कर लेई, मान लेई, उणरो जीव रो भलो रे जी। और शिक्षा नी मानी तो भाई संसारी ज्यों चला ज्यों चला ही हां रात दिन बजे। बोलो राम। संतां रो तो काम रहे ही है, संत तो सत्संग सुणावे, संत उपदेश दे, संतां रो काम तो रहे ही है। संतां रो कांई है, भगवान संतां रो काम तो करे ही है, थाणे ही काम करे ही है, हैं? संतां रो कांई घाटो है। बोलो राम। संत तो अपणो फर्ज निभावे, अपणो कर्तव्य निभावे ही है। हैं? एक बीच में और प्रसंग याद आई गो। एक कोई कुम्हार बाबो, जिणे कोई घर में गरीबी ही, घर में थोड़ी घाट है, गरीबी ही, घर में थोड़ो कमी ही, नादारी ही, और बड़ो गरीबी ही घर में ने, कमी ही थोड़ी, छोटा छोटा टाबर हा। तो फिर बाद में उन्हें भोजन री जरूरत पड़ी। अब घर में कोई भोजन है कोनी, जण एक घर में कोई हांडी बिकाऊ ही, कोई कुम्हार रे घर में, बोलो राम, हांडी बिकाऊ ही घर में। जण कुम्हार विचार करियो, आ हांडी कोई ले जावे, आ हांडी बेच दूं, बिक जावे, ले जावे, तो टाबर रो भी पालन पोषण रह जा, ने मारो ही थोड़ो टाइम पास रह जा। 2 दिनों टाबर भूखा है, मैं ही भूखो हूँ। जण एक चौधरी बाबा रे कोई हांडी री जरूरत पड़ी, उन्हें कोई भैंसियां दुआवती, जो घर में कोई दूध ऊनो करनो हो, कोई आदण चढ़ावणो, जो उन्हें वही हांडी री आवश्यकता पड़ी। जब चौधरी बाबो आयो, कुम्हार बाबा रे घरे आइन कियो, भाई कोई हांडी है कांई थारे कने? कोई कियो, हांडी है, एक ही बिकाऊ है। बोले, कांई लेई इण बदला में? बोले, 2 किलो बाजरी लेऊं। कांई कियो? 2 किलो बाजरी सहीजे भाई मारे, और कीं नहीं सहीजे हांडी। चौधरी बाबो 2 किलो बाजरी लायो, दे दी और हांडी लेने गयो परो महाराज। बोलो राम। ले गो चौधरी बाबो, ले जाए चढ़ाई हांडी और अटने कुम्हार बाबो 2 किलो बाजरी रो खीचड़ो कूटियो, कूट परो ने खीचड़ो बनायो घर में। टाबर भूखा हा, खुद भी भूखो हो, जो बढ़िया धापन जीमिया उन दिन, धापन जीमन बढ़िया हुईगा आराम रात रा। चौधरी ले जाने वा हांडी चढ़ाई, कांटे दूध चढ़ायो, कांई कीं चढ़ायो रही, पाणी आदण चढ़ायो, बा कांई तिळियोड़ी ही कांटे पहली जो फूटोड़ी वा चढ़ी कोनी, फूट गई महाराज। बोलो राम। जण हवार ती पाछो आयो हांडी लेने, कियो भाई कुम्हार, मारी हांडी राते कोई एड़ी एड़ी कांई हांडी दी रे, मारी हांडी राते चढ़ी कोनी, वा तो हांडी तिळियोड़ी ही फूटोड़ी। कुम्हार कियो, मारी हांडी तो राते चढ़ गई भाई। बोलो राम। मैं तो 2 दिनों टाबर भूखा हा, माँ भूखा हा, मारी हांडी तो राते चढ़ गई भाई, थारा नी चढ़ी तो थारा करम फूटा गया। मारी हांडी तो राते चढ़ गई भाई, हैं? घणा भूखा हा, मैं तो बाजरो लाइन दियो तू 2 किलो जिनो खीचड़ो कूट परो, खीचड़ो बनाइन मैं तो जीम लियो। मारी हांडी तो राते चढ़ गई, थारी हांडी नी चढ़ी तो थारा करम फूटा भाई। भाई बहनों, विचार करो, शास्त्र कह रिया है, संत कथा सुणाई रिया है, सत्संग सुणाई रिया है। कोई भी संत कने जावां, कोई धाम में जावां, कोई तीर्थ में जावां, यही संत मिली, यही कथा वाला मिली, यही सत्संग मिली और यही ज बातां मिली महाराज। बोलो राम। भले इण जन्म में सुणो चाहे 1000 जन्म लेने पाछा आ जाओ इण संसार में, तो ही यही संत मिली ने, यही कथा ने, यही शास्त्र मिली महाराज। बोलो राम। नई बातां ने नया शास्त्र, नई कथा कोनी मिले महाराज। बोलो राम। यही पाछा मिली महाराज। किणी जन्म में पाछा आइन जन्म लेवां कठे, तो यही ज मिली महाराज। पण फर्क इतो ही है, आपां मानां न करां जणे अपणो भलो रही महाराज। बोलो राम। बाकी संतां रो तो काम रहे ज है महाराज। बोलो राम। इण वास्ते फकड़ां री गत न्यारी महाराज है, संतां री गत न्यारी है, हंसां री गत न्यारी। सरवर पाळ बराबर दिखे, तीजां सेजां बातां न्यारी। बाणे लिए कांई सरवर न कांई पाळ महाराज, कांई दुश्मन न कांई मित्र महाराज, सब बराबर है। कबीर खड़ा बाजार में मांगे सबरी खेर, ना कहूं से दोस्ती ने नहीं कहूं से बैर महाराज। इण वास्ते अच्छा संतां रो संग करो, महापुरुषां रो संग करो। हैं, करमेती बाई जी आज बड़ा ही परम हंस की गति में है महाराज। ओई संतां रो संग करनो है, ओई भजन को संग करनो। देखो संग को एक प्रसंग आवे, एक कोई राजा घूमता फिरता घोड़ा माथे बैठ ने कोई विचरण करता हुआ आया, तो एक जंगल में आय ने शिकार करने लगा। और राजा पहले शिकार करता तो शत्रु कोई छोटा छोटा प्राणियां ने जीवां ने नहीं मारता, बड़ा बड़ा सिंह ने मारता, क्योंकि वे बड़ा बड़ा जानवरां ने मार देता। इण वास्ते हिंसक जीवां रो शिकार करता राजा लोग। तो जंगल में आया शिकार करने, तो एक कोई रूखड़ा रे माथे एक हंस बैठो, एक कागलो बैठो, एक कोई हंस उड़तो उड़तो जाय रियो थो, तो वो कागलो कह रियो, भाई हंसा, थोड़ो उरे रे बेमो खाई ले, थोड़ो विश्राम कर ले, घणो आगो दूर आयो, थोड़ो थाकोड़ो है, थोड़ो विश्राम कर ले। तो वो विश्राम करने बुलायो, तो वो हंस आईगो, आय ने बैठो। राजा कांई करियो, कुदरती घूमतो फिरतो आय ने उण रूखड़ा रे नीचे आय ने बैठो। राजा विचार करियो, रूखड़ा री ठंडी छाया है, गहरी छाया है, थोड़ो बैठो, अन के एकदम जोर ऊपरूं बीट करी कागलो, जो राजा रे माथा रे माथे जाय पड़ी, मुंडा माथे, नाक माथे। बोलो राम। के बेर बींट करी, बेर बींट मुंडा माथे आई पड़ी। राजा रे गुस्सो आयो, क्रोध आयो, क्योंकि राजा रो शरीर रजोगुण रिया करे, नेता लोगों रो शरीर रजोगुण तमोगुण रिया करे। बड़ा बड़ा धनवान रहे ने अभिमान करे, पद रो धन रो अभिमान करे, वानो कांई रहे? बण धन रे मांयने, पद रे मांयने, अहंकार रे मांयने वाने कांई है, हैं? बड़ो अभिमान रे, बड़ो रजोगुण रे महाराज। जको बड़ा राजा लोग रिया, हैं, बड़ा ठाकर लोग रिया, बड़े मूछिया माथे बट देवे, हैं, और वे कई तो पिए ने कई वे मांस भक्षण करे और कई रजोगुण तमोगुण भोजन आहार ग्रहण करे, जाने वाणी बुद्धि वाणो मन ही एड़ो ही रहे, अहंकारी अभिमानी, हैं, अहंकारी मन रहे। जण पर राजा ने गुस्सो आयो, क्रोध आयो, क्रोध आयो, गुस्सो आयो, जको राजा कांई करियो, तीर निकालियो कबाण में और तीर चलायो। वो तीर जायने हंसा रे लागो महाराज। हंसो पहाड़ बैठो डाली माथे, जो हंसा रे लागो, कागला रे कोनी लागी ने हंसा रे लागी। जण एकदम हंसो आंखियां में आंसू आऊं लागा, रोवण लागो हंसो। सदगुरु कबीर साहब अपने अनुभव वाणी में प्रसंग दियो है, और राजा रो, हंस रो और कागला रो प्रसंग दियो, बड़ो मार्मिक प्रसंग है। वो हंसो रोवे, आंखियां सूं आंसू आवे, तो राजा विचार करियो, बींट तो कागला री है, कागलो बींट करी और हंसा तू क्यों रोवे रे? प्रसंग ज्ञान रो है महाराज, समझणो है। संत दृष्टांत देवे, आपां संसारी लोगां ने समझावणे वास्ते देवे महाराज। हैं? ये जितना भी दृष्टांत है ना शास्त्र रा, ये सब इतिहास है, उदाहरण है। कोई दृष्टांत प्रत्यक्ष रहे, कोई अप्रत्यक्ष रहे, कोई कल्पित रहे, कोई सत्य रहे, लेकिन ये सब समझावणा तरीका है महाराज आपां ने लोगां ने। राजा कियो, हंसा तू क्यों रोवे रे? कागलो बींट करी, कागला ने मारी मैं तो। जण हंसो केवे, हंसा, वो राजा केवे हंसा ने, हंसा क्यों बैठो उन मुनो, क्यों बैठो चोंच टिकाई? हंसा क्यों बैठो उन मुनो, क्यों बैठो चोंच टिकाई? कई थारो जोड़ो बिछड़ियो, कई समुद्र दियो सुकाई। कई थारो जोड़ो बिछड़ियो, कई समुद्र दियो सुकाई। हे हंसा, उनमुन क्यों बैठो, चुपचाप क्यों, उदास क्यों है, आंख्यां में आंसू क्यों आवे, रोवे क्यों, कई बात है? कई थारो जोड़ो बिछड़ गो, हंसणी बिछड़ गई है या थारो समुद्र सूख गयो है? तो वो केवे हंसो, नहीं मारो जोड़ो बिछड़ियो, नहीं समुद्र दियो सुकाय। नहीं मारो जोड़ो बिछड़ियो, नहीं समुद्र दियो सुकाय। नीच जीव की संगत करी तो पंख दिया कटाय। नीच जीव की संगत करी तो पंख दीना कटाय। बोलो राम जी महाराज। हंसो केवे राजा ने, नहीं मारो जोड़ो बिछड़ियो, नहीं समुद्र दियो सुकाय। अरे नीच जीव री मैं संगत करी, मारा पंख दिया कटाय। मैं जाय रियो आगे हुए, पण वो कागलो मने आवाज लगाई के थोड़ी देर विश्राम कर ले, बेमो खा ले, आवलो मार कने। लेकिन मैं कहणो मान लियो इनो, और इनो कहणो नी मानतो और मैं आगे जातो तो मारे आज पंख नी कटता। मैं नीच जीव री संगत करी, इन कागला री संगत करी, जण मारे आ दशा री, मारी आ गति री, मारा पंख कट गया आज। इन वास्ते संगत कीजे साध की, कई निगुरा से काम, निगुरा ले जासी नारगी, संत मिलावे राम। संत मिलावे राम, ज्ञान री जाजा चाढ़े, दे अपना उपदेश नारगी बाहर काढ़े। मंगलगिरी यूं कहत है, अमर बसाओ गांव, सत्संग कीजे संत की, कई निगुरा से काम। इसलिए सत्संग करो तो संतां री, महापुरुषां री संगत करो और जगत रो अभिमान छोड़ो, हैं? कई अभिमान करां शरीर को, कई संपत्ति रो अभिमान करां, हैं? गायो है कबीर साहब, जगत रो अभिमान, पद रो अभिमान, माया रो अभिमान छोड़ने भजन करो महाराज। मूर्ख मत कर जोर जवानी रो, मूर्ख मत कर जोर जवानी रो। जवानी रो अभिमानी रो, जवानी रो अभिमानी, जवानी रो अभिमानी। मूरख मत कर जोर जवान, मूरख मत कर जोर जवान। ए काची काया काची माया रे, काची काया काची माया। बोलो भाई। काची काया काची माया रे, काची काया काची। ए काचो पिणज कुमारी रो भाई, काचो पिणज कुमारी रो, ए काचो पिणज कुमारी रो, मूरख मत कर जोर जवानी रो, मूरख मत कर जोर ए जवानी रो अभिमानी रो, जवानी रो अभिमानी, जवानी रो अभिमानी, मूरख मत कर जोर जवानी, मूरख मत कर जोर जवान। ए दौड़ दौड़ ने धन कमायो रे भाई, दौड़ दौड़ ने धन कमायो रे, दौड़ दौड़ ने धन कमायो। ए पुण्य ने कियो एक आनी रो भाई, पुण्य ने कियो एक आनी रो, ओ पुण्य ने कियो एक आनी रो, मूरख मत करे जोर जवानी रो, मूरख मत करे जोर जवानी। जवानी रो अभिमानी, जवानी रो अभिमानी रो, मूरख मत करे जोर जवान, मूरख मत करे जोर जवानी रो। ए खाई ले पी ले और खर्च ले रे, खाई ले पी ले और खर्च ले भाई, खाई ले पी ले और। ए राज नहीं आगे नानी रो भाई, राज कोनी आगे नानी रो, ओ राज नहीं आगे नानी रो, बोलो राज नहीं आगे नानी। मूरख मत करे जोर जवानी, मूरख मत करे जोर जवानी। जवानी रो अभिमानी रो, जवानी रो अभिमानी रो, मूरख मत करे जोर जवानी, मूरख मत करे जोर जवानी। ए अगला मरिया ज्यूं थू भी मर जावसी रे, अगला मरिया ज्यूं थू भी मर जासी। ए अगला मरिया ज्यूं थू भी मर जासी रे। ए डिगलो हो जावेला पानी रो भाई, डिगलो हो जासी पानी, ओ डिगलो हो जासी पानी रो, ओ डिगलो हो जासी पानी रो। मूरख मत करे जोर जवान, मूरख मत करे जोर जवान। जवानी रो अभिमानी रो, जवानी रो अभिमानी रो, मूरख मत करे जोर जवान, मूरख मत करे जोर जवान। कबीर सुणो भाई संतो रे, केवे कबीर सुणो भाई संतो रे, केवे कबीर सुणो। ए शरणो लेवो गुरु ज्ञानी रो भाई, शरणो लेवो गुरु ज्ञानी, ओ शरणो लेवो गुरु ज्ञानी, बोलो शरणो लेवो गुरु ज्ञानी रो। मूरख मत कर जोर जवानी, मूरख मत कर जोर जवानी रो, मूरख मत कर जोर जवानी रो, अभिमानी रो, जवानी रो, जवानी रो, अभिमानी रो, मूरख मत कर जोर जवानी, मूरख मत कर जोर जवानी रो। राम गुरुदेव जी महाराज। सदगुरु कबीर साहब केवे, हे जीवड़ा, हे प्राणी बंदा, मूर्ख मत कर जोर जवानी रो। संस्कृत में शठ केवे और संतां री भाषा में मूर्ख केवे। बोलो राम। अपनी लौकिक भाषा में पे मूर्ख केवा। मूर्ख मत कर तू जोर जवानी रो, हैं? कांई जवानी रो, अभिमानी रो। शरीर जवानी को अभिमान है। अभिमान कई प्रकार का है। कोई ने शरीर रो अभिमान है, कोई रो धन रो अभिमान है, कोई रो सुंदरता रो अभिमान है, कोई ने विद्या रो अभिमान है, कोई ने पद रो अभिमान है। थोड़ो सो कोई सरपंच रो, वार्ड पंच रो है, थोड़ो सो पद मिल जावे तो ये है लोग ऊंचा देखन हाले महाराज। बोलो राम। अरे बड़ा बड़ा पद गळगा महाराज हैं। गरीब रावण जैसा राव हैं, राजवी हैं, वे भी चला गया महाराज हैं। तो कांई अभिमान। पद है सबसे बड़ो ऊंचो पद है, मोक्ष को पद है, राम नाम को पद है। इनसे बढ़कर कोई पद नहीं है महाराज। बाकी सब नीचे रा पद है, नीचे रा पद थोड़ा दिन रा है महाराज। जब तक सत्ता हाथ में, जब तक चाबी है, सत्ता गी तो चाबियां ही खोय लेई महाराज। माता बहना कई लोग हैं, चाबियां रखे, चाबियां वे कह दे कि मैं हां घर री दिराणियां, मैं हां मतलब यूं अभिमान मत करजो। बोलो राम। बहुआं आ जावे, जिम्मेदारी सौंप देणी महाराज। बोलो राम। बूढ़ा रह जाओ, 50-60 साल री उम्र रह जावे, पछे केवणो बेटियां अब थे संभाळो, घर री कूंचियां संभाळो, जिम्मेदारियां संभाळो, चोखो खाओ, चोखो पहरो, चोखो पहराओ, चोखो देवो लेवो करो, हैं? अबे बस सत्ता दूजा रा हाथ में सौंप दो महाराज। अरे शरीर छूटी जण वैसी ही सत्ता छीन लेई महाराज, सत्ता तो वैसी ही जई री महाराज। बोलो राम। हैं? इन वास्ते संसार रा प्रधानमंत्री रा, मंत्री रा जितना भी पद है थोड़ा दिन रा है, सबसे ऊंचो पद है राम नाम रो, और वो तो संत पद ही प्राप्त कर सके महाराज। काची माया काची काया, काचो बिणज है कुम्हारी रो, मूरख मत कर जोर जवानी रो, खाई ले पी ले और खर्च ले, हैं? आगे राज नी नानी रो, हैं? अगला मरिया ज्यूं तू भी मर जासी, थारो ढिगलो हो जासी बानी रो। दौड़ दौड़ ने धन भेळो करियो, पुन न कियो एक आनी रो, हैं? के कबीरा सुणो भाई संतां, शरणो लेवो गुरु ज्ञानी रो, मूरख मत कर जोर जवानी रो। इन वास्ते आज करमेती बाई बड़ा भजन में साधना में लीन है। कैसी करमेती बाई री दशा है। आभूषण सब भगतन को दीनो, ब्रह्म कुंड पर आसन कीनो, ब्रह्म कुंड पर आसन कीनो। श्री सतगुरु जी महाराज करमेती बाई जी आसन लगायो है और भजन में बैठी है। बिरह वियोग अंत ही बाढ़े, गद गद रोम प्राण तन छाड़े। करमेती बाई रे मांयने विरह है महाराज, प्रेम है। और गदगद रोम, रोम रोम में गदगदा हो रही है और प्राण बड़ा व्याकुल है, मिलणा रे वास्ते आतुरता है। लोचन भरे जल यूं धोवे, कबुअक गावे कबुअक रोवे। आंखियां सूं आंसू निकले, लोचन झरे, और कभी तो गावे न कदी रोवे महाराज, हैं। करमती बाई सी ऐसी विरह व्याकुलता है महाराज, हैं, बड़ी सुंदर है, दर्शन की व्याकुलता है, इसलिए गाया है महापुरुषों ने। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे। ए अखियां प्यासी, अखियां प्यासी, अखियां, अखियां प्यासी रे, अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ। ए मंदिर मंदिर मूरत तेरी, मंदिर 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 मूरत तेरी। हिरदय देखूं सूरत तेरी, हिरदय, बोलो, हिरदय देखूं सूरत तेरी, हिरदय। तुम बिन जुग बीते हैं तुम्हें मिलण को, जुग बीते हैं तुम्हें मिलण को, आज पूरण मासी रे, आज पूरण मासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे। अखियां प्यासी, अखियां प्यासी, अखियां प्यासी, अखियां प्यासी रे, अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ अखियां प्यासी रे। बोलो दर्शन दो। ए द्वार दया का जब तू खोले, द्वार दया का जब, पंचम स्वर में गूंगा बोले, पंचम स्वर में अंधा देखे लंगड़ा, पहुँचे कोई काशी रे। अंधा देखे कोई भाई, लंगड़ा पहुँचे काशी रे। दर्शन दो घनश्याम नाथ अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां। ए अखियां प्यासी, अखियां प्यासी, अखियां प्यासी, अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ अखियां। गाइए। दर्शन दो घनश्याम नाथ। ए पानी पी कर प्यास बुझाऊं, पानी पी कर प्यास, नैणों को मैं कैसे समझाऊं, नैणों को मैं कैसे, तुम मिलण को आ आज मेरो जीव तरसे रे, तुम मिलण को आज मेरो जीव तरसे रे। दर्शन दो घनश्याम नाथ, अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी। ए ऊंची चढ़ चढ़ बाटां जो, ऊंची चढ़ चढ़ बाटां, ऊंची चढ़ चढ़ बाट जो, ऊंची चढ़ चढ़ बाट जो, देखूं ओरे मग में जो, देखूं ओरे मग में जो, आज तरसे मीरा दासी रे, आज तरसे मीरा दासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी। ए अखियां प्यासी, अखियां प्यासी, अखियां प्यासी, अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ, अखियां प्यासी। बोलो। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी। बोलो राम जी महाराज। परमात्मा के दर्शन के लिए, दीदार के लिए व्याकुल है। आप कृपा करो, हमको दर्शन दो, हैं? आपके बिना हमको चैन नहीं है, शांति नहीं है। ऐसी करमती बाई जी के जीवन में विरह व्याकुलता है। बड़ा सुंदर विरह का प्रसंग है। दर्शन को विरहणी हुई बेहाला, आंसू अखंड अरट की माला, आंसू अखंड अरट की माला। हैं, दर्शन के लिए मैं व्याकुल हूँ और बेहाल हूँ। मेरा हाल भी आपको मालूम है, मेरा हाल मैं जानती हूँ। हैं, मैं जाणियो प्रीत करी, मैं जाणियो सुख होसी, प्रीत करी सुख जाण, अब मुझको मालूम पड़ी निकली दुख री खाण। बोलो राम। हमने समझा सुख मिलेगा, शांति मिलेगी, लेकिन हमारी गति तो हम भी जानते हैं। घायल की गत घायल कोई जाणे, और मूरख क्या बखाणे। घायल की गत घायल जानता है भाई। आज करमती बाई के अंदर विरह है, घायल है परमात्मा से मिलने के लिए, और वो कहती है आंसू ऐसे बह रहा है करमती बाई के नेत्रों में, जैसे कोई अरट की माला। पहला जमाना में अरट चलती नी पाणी खींचने वास्ते, अरट। तो गडलियां आवता, अरट वाली गडली, हैं? एक गडली खाली आवती ने एक भरियोड़ी, हैं? आवती, एक भरी खाली जावती, मांयने अरट की बहती बेरा रे मांयने, कुआ रे मांयने, ज्यूं आंसू की धारा बहवे करमती बाई रे आंखियां रे मांयने। खान पान बिसरी सुध काई, उदम करे नहीं मांगण जाई, उदम करे न कोई मांगण जाई। बोलो राम जी महाराज। खान पान की भी सुध भूल गई और नहीं तो कोई उदम करे, नहीं कोई मांगने वास्ते जावे किनकने। और ध्यान में, विरह में, वैराग में मस्त है महाराज। और कहवे, कांई कहवे, बड़ा सुंदर गाया है। ए बेगा पधारो प्रभु कठिन बणी है, बेगा पधारो प्रभु कठिन, बेगा पधारो सांवरा कठिन बणी है, बेगा पधारो। आप बिना मेरो कौन धणी है, आप बिना मेरो, आप बिना मेरो कौन धणी है। बेगा पधारो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो प्रभु। ए दुखिया ने देख साहिब जेज मत कीजो, दुखिया ने देख साहिब जेज, दुखिया ने देख साहिब जेज मत कीजो, दुखिया ने जेज करो तो वेळिया और घणी है, जेज करो तो वेळिया, जेज करो तो वेळिया और घणी है। बेगो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो प्रभु। आप बिना मेरो कौन धणी है, आप बिना। बेगा पधारो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो, बोलो। ए घर नहीं चैन, चैन नहीं वन में, घर नहीं चैन, घर नहीं चैन, चैन नहीं वन में, घर नहीं। पपैया रे मुख से ऐसे गुणी है, पपैया रे मुख से, पपैया मुख से ऐसे गुणी है, पपैया रे मुख से। बेगा पधारो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो। आप बिना मेरो कौन धणी है, आप बिना। बेगा पधारो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो। ए पतित उद्धारण नाम तुम्हारा, पतित उद्धारण, पतित उद्धारण नाम तुम्हारा, पतित उद्धारण। संतां रे मुख से ऐसे सुणी है, संतां रे मुख सूं ऐसे सुणी है। बेगा पधारो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो। ए मीरा केवे प्रभु गिरधर नागर, मीरा के, मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु। अरज थोड़ी मारी गरज घणी है, अरज थोड़ी, अरज थोड़ी मारी गरज घणी है। बेगा पधारो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो प्रभु। आप बिना मेरो कौन धणी है। बेगा पधारो प्रभु कठिन बड़ी है, बेगा पधारो। बोलो राम जी महाराज, सर्व संत महात्मा की। राम। सियावर रामचंद्र भगवान की। अनंत।